अब के भाई बड़ा खुशखबरी के बात बा कि ऐसन एगो गांव बा जौना गांव में रास्ता तो छोड़ दिया है, खाली गाँवे बा। वो गांव में रास्ता नहीं कि खाली गाँवे बा। लेकिन अब की चाहे जेकर भी सरकार बन जाई, चाहे जेकर सरकार अब की बन जाए, अब की फ्लाई ओवर बनता। डायरेक्ट गांव में से दूसरा गांव में जाएला फ्लाई ओवर बनता। अब की जेकर सरकार बनला कि फ्लाई ओवर बनल, ओकरा बाद में हमनी चढ़ के ऊपर पूरे ए पार से वो पार हमनी आए जाएब आ केहू का आवे जाए में दिक्कत ना होई, ताकि जितना नेतवा लोग के नाक में नेटा बानू आ वो तना छिड़क के फेंक देवलन सन, तो नीचे वाला नेतवा सन फुट सन। नेता कोई खराब नहीं के, लेकिन ओकरी के नाक के जो नेटा नीचे बा इहे ज्यादा अति कइले बारा सा आग मुतता सन। अब बताई, सरकार का चिंते नहीं के कि रोड बनी कि ना बनी, लेकिन इलेक्शन आवते आवते पूरा जितना नेता के चिंता नहीं के, ओकनी के नाक के नेता जौन बारा सन हर गांव में, वो हनी के ज़्यादा टेंशन हो गई बा।